सर्वप्रथम सबके जोहार। आज हमें जे मीटिंग कर ली डुअर्स डेवलपमेंट सोसाइटी कर बारे में, हमें जे तूने शायद न्यूज में देखत रहा है जे कि हमें डुअर्स डेवलपमेंट सोसाइटी आने वाला दिन में काहे इतना दिन तक वीडियो में शायद मौके खाली देखला, लेकिन आज तुम्हें शायद पूरा क्राउड के देखे सका था कि हमने आज डुअर्स डेवलपमेंट सोसाइटी आने वाला दिन में का करे चाहेला। काले कि डुअर्स में बहुत सारा प्रॉब्लम है, बहुत सी कुछ कुछ बात है डुअर्स में। काले कि अच्छा शिक्षा कर ले के होला, चाहे आदमी का अच्छा ट्रीटमेंट कर ले के होला, बहुत सारा चीज़ है कि हमें डुअर्स में बहुत सारा अच्छा अच्छा काम करे चाहिए। तो डुअर्स के हमें डेवलप करे के लिए हमनी के जे कि मेंबर के जरूरत है, जे 200 का जे बोर्ड गठन हमनी करे के ला जे आई, तो उ चीज़ में मेंबर में जे के जितना भी अलाई में सब हमनी के बोर्ड मेंबर में हुआ थे और भी हमनी के साथ देवा थे जितना भी, तो उ चीज़ के बारे में बात होला कि आने वाला दिन में हमें डुअर्स में इतना कुछ बड़े बड़े काम करे के लाइन इस जितना भी बोर्ड मेंबर के जरिए, तो इसके लिए हमनी के संगठन के जरूरत रहे और हमने उस संगठन के बनाए के लिए इस चीज़ के मीटिंग करे ली और जे जे आने वाला दिन में हमने का करब, आने वाला दिन में किस टाइप से करब, कौन कौन सेक्टर में काम करब, सब चीज़ का मीटिंग होला। बड़े बड़े काम का मतलब मोटा मोटा, जैसे कि बड़े बड़े काम का से आने वाला दिन में हमनी का जो प्लानिंग है कि हर गांव में शिक्षा का क्षेत्र में अच्छा हो, जैसे कि English medium school हो हर गांव में भी हमें चाहिए कि फ्री में हो, जे भी हमने इंग्लिश मीडियम चाहे थी कि हर गांव में फ्री में। ऐसा हो सका आजकल के जितना सरकारी स्कूल है सब बर्बाद हो चुके हैं, कोनो पढ़ाई सही नहीं है, तो वो चीज़ के लगिन होला। ओकर बाद में आने वाला दिन में जेकर भी अगर मान के चल कैंसर हो जाए नहीं, कैंसर होवेला, चाहे किडनी खराब होवेला, बहुत सारा चीज़ प्रॉब्लम होवेला, उस सेक्टर में का होवेला कहा से आदमी के बहुत तकलीफ झेले पड़ेला। इतना बड़का पहले कि 5-10 लाख रुपया अमाउंट आदमी के ज़रूरत पड़ेला, तो इस पैसा के हमने किस टाइप से आदमी के सबके मदद मिली, काली की सबकर बस कर बात ना कि नहीं उतना उतना खर्चा करे, काली की मुसीबत तो बताए के नहीं आवेला और आने वाला दिन में यह बात है कि मुसीबत बताए के नहीं आवेला, तो हमने मुसीबत आवे से पहले ही कि तैयार करे चाहिए कि आदमी का जो भी सिचुएशन है से के ठीक करल जाए। ओकर बाद में टी गार्डन में बहुत सारा प्रॉब्लम है, टी गार्डन में भी उस चीज़ के बात हुआ था, टी गार्डन में भी कुछ कुछ बात है से मन के में नहीं खोले के चाहो ना, लेकिन बहुत सारा है कि बहुत सारा आने वाला दिन में प्रॉब्लम मन चलेला, सबकर मदद मतलब कि डुअर्स के हमने के साथ देवे के डुअर्स वासी के, और आने वाला दिन में डुअर्स वासी के हमने सब चीज़ साथ दो, मतलब हर दुख में हमने उनकर संग में खड़ा रहो हमने करे। बहुत अच्छा बात है जे बहुत सारा काम कर बता ली, लेकिन इस सब के लिए फंडिंग का क्या व्यवस्था है कि मतलब ऐसा कैसन के लेके चलाए कला है, कोनो एकर विचार हो? जिस प्रकार से एखन जे फंडिंग कर बात अलग, तो फंडिंग तो हमनी के एखन तो फिलहाल कहा से गवर्नमेंट कर कोनो फंडिंग ना के, बाहर कर भी फंडिंग ना के, लेकिन जितना भी मौके सपोर्ट करत हैं वही मगर फंडिंग के बदौलत आने वाला दिन में प्लानिंग है फंडिंग किस टाइप से लानी, काले कि न्यूज़ के माध्यम से तो बता ही नहीं सकब कि हमने फंड किस टाइप से आवे कहे के, तो आने वाला दिन में हमने का प्लानिंग है कि फंड इस टाइप से आवे आने वाला दिन में और ये फंड से आदमी हमने मदद करो। काले कि आने वाला दिन में हमने का जो प्लानिंग है, काले कि डुअर्स में देखल से बहुत सारा कंपनी आए, डुअर्स में से कहा से हमने जे भी चीज़ यूज करीला आने वाला दिन में सब तो बाहरे करे के, चाहे हमने लोन लेवे ना, तो आने वाला जे प्लानिंग आने वाले दिन में जो फाइनेंस कंपनी हुई, इंश्योरेंस कंपनी हुई, बहुत सारा कंपनी हाँ, मतलब जे चीज़ के आदमी की ज़रूरत है हाँ, उस चीज़ के हमने डुअर्स का पैसा के इतना मतलब बचाए के लाइन आदमी उनका जे पैसा बाहरे जाएगा अदर्स कंपनी लेके जाते हैं, मतलब कि कुछ भी चीज़ के, तो हमने चाहते हैं कि डुअर्स का जे पैसा है कि डुअर्स में रहो, इतना 100-100 करोड़ रुपया डुअर्स से निकल के जाएला, शायद आदमी के पता ना के वो चीज़ के हमने बचाए के और वह मतलब सेवा में वो पैसा के हमने लगाए के ला है। युवा मन का रिस्पॉन्स कैसे है? नहीं जितना भी देखे सकल भले मैं एक प्रोजेक्ट के 1-2 जन मिल के हमें जे भी दादा बना है नहीं बटे हाँ ये बटे भी दादा माने जिससे उनके मैं सब चीज़ के डिस्कशन कर लो इस बात के में, और उसके बाद में मोर सबके मोर साथ दिलाए, इवन मोर जे भी साथ देवे के जितना भी आए पीछे तन देखा था सबके मोर साथ देवे के लायक इवन मोर साथ देवा था। काली कि जे भी प्लान आवेला जे भी प्रोजेक्ट हमें जब लॉन्च करें काली एकले से तो पॉसिबल ना के, मैं डुअर्स वासी के कहे चाहूँ कि आने वाला दिन में सब हमने के साथ दो, काली कि एकले से कुछ नहीं होवेला, काली कि दुख मुसीबत और भी आ सकेली जिन्हीं जाना थी कि कब कुछ भी हो सकेला, तो मैं कहे चाहो ना मोर हाँ मैं डुअर्स डेवलपमेंट सोसाइटी का प्रेसिडेंट है, मोर नाम सीमा। टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर, या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका, जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागरकटा सुखानी बस्ती, state bank of India के सामने।